स्वागत है आप सभी का हमारे इस यूट्यूब चैनल झार एडुकेयर में। तो आज के वीडियो में देखेंगे नागपुरी का एक लोक कथा कंगन और चूरी। इस लोक कथा को पूरा समझेंगे, पूरा कहानी समझेंगे। तो जितना भी लोक कथा सीजीएल में पढ़ना है, सभी लोक कथा को सबसे पहले चैप्टर समझेंगे, कहानी समझेंगे। उसके बाद इससे रिलेटेड जितना भी एमसीक्यू बन सकता है, सभी एमसीक्यू देंगे, क्योंकि सीजीएल का एग्ज़ाम 21 और 22 सितंबर को होने वाला है। एक महीना का समय है, तो एक महीना में पूरा नागपुरी को कंप्लीट यहाँ पे कराएंगे। तो चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर लीजिएगा और बेल का आइकन को प्रेस कर नोटिफिकेशन ऑन कर लीजिएगा, ताकि कोई भी वीडियो आपसे मिस ना हो। तो देखिए, सबसे पहले कंगन और चूरी, ये जो लोक कथा है, उसको समझते हैं। उसके बाद फिर इसका क्वेश्चन में सभी लोक कथा का क्वेश्चन में एक ही बार क्वेश्चन देखेंगे। पहले सभी लोक कथा को समझ लेंगे, ठीक है? तो देखिए, ये जो कथा है, आसे पासे दुई गो राज रहे, मतलब दो गो राज्य था आसपास में। एक राजा कर एगो बेटा और दूसर कर एगो बेटी रहे। एगो राजा का एगो बेटा था, एगो दूसरा राजा था, उसका एगो बेटी थी। तो दुइयो राजा अपन बेटा बेटी कर विवाह करे के लिए राजी हो गए। तो दोनों राजा सोचा कि अब मेरा बेटा, उसका बेटी, दोनों बेटा बेटी का शादी करने के लिए राजी हो गया। टिकाल दिन बियाह ले बारात गेलें और बुढ़िया से शादी भे गेलें। बढ़िया से शादी हो गए, बुढ़िया से नहीं, बढ़िया से शादी हो गई, माने बढ़िया अच्छा से शादी हो गया, ठीक है? बारात उरात गया, अच्छा शादी हो गया। राजा अपन बेटी के दाइज में देलक कंगन और चूड़ी। दाइज माने दहेज में, है ना? दहेज में कंगन और चूड़ी अपन बेटी के राजा दिले। एहे दाइज कर कंगन और चूड़ी लेके चल आल। तो ये जो कंगन और चूड़ी मिला, उसको लेकर के वो चल आई अपना ससुराल, है ना? होत जात राजकुमार के उकर स्त्री हर कहते हैं, माने जाते जाते उसका जो औरत थी जिससे शादी हुआ, वो अपना मर्द से कहत है कि ए राजकुमार, बाद में जब मैं मोर जाबूँ, हले राउरे दोबारा बियाह मत करब। माने हम मर जाएंगे तो दोबारा शादी, दूसरा शादी नहीं कीजिएगा, ये कह रहे हैं ना अपने पति से। होते करते राजकुमारी मर गए और यह सब होते करते राजकुमारी एक दिन मर गए। राजकुमार अपन बोहरिया कर बात के याद रखले रहे, अपन मतलब वाइफ के बात को याद रख लेते से ले पहिल शादी ले नहीं तैयार होए, माने पहले शादी ले तैयार नहीं होले। तो घर वाला बहुत उसको बोलता है, शादी अब कर लो, दूसरा शादी, लेकिन तैयार नहीं होता। फिर मुदा कहे सुने के बाद राजकुमार दूसर बियाह करे के ले कर लेलक, है ना? लेकिन बहुत ज़्यादा कहने सुनने के बाद दूसरा शादी कर लिया। अपन नवा बोहरिया के पहिल बोहरिया कर कंगन और चूड़ी दे देलक। तो अपन नवा बोहरिया, जो नया पत्नी जो आया, उसको पहिल बोहरिया का कंगन और चूड़ी को दे दिया। राजकुमारी जब नैहर गेलें तो उ कंगन और चूड़ी के पींध के गेलक, है ना? तो जब नैहर गेलक ई नवा राजकुमारी जी आल से अपन घर, तो वो कंगन और चूड़ी जो मिला था, उसको पहन के गया, है ना? तो नैहर में वो कंगन और चूड़ी के सब देखाए लागलक, सबके देखाए लागलक, माने सब अपन नैहर में सबके देखाए लागलक कि देखिए कंगन और चूड़ी। सब कंगन और चूड़ी पिंधल पर राजकुमारी कर सुंदर कर बखान करे लागलक कि बहुत सुंदर दिखत है ना? राजकुमारी कर मुँहलगी धंगरिन कहलक, एक हाथ तो बहुते बेस लागेला, मुदा दूसर हाथ नहीं बेस दिसेला। तो एके हाथ में वो जो कंगन चूड़ी था, एके हाथ का था, है ना? तो एगो राजकुमारी कर जे धांगरिन रहे, से कहे लागल कि एक हाथ में तो कंगन चूड़ी बहुते बेस दिखत है, लेकिन एगो हाथ खाली है तो नहीं ठीक दिखत है। तो ई बात के सुन के राजकुमारी सुति गेलक। केकरो आवल और उठाल से उ नी उठे, खिसाए के सुति गेलक, है ना, रुस के। ई बात कर खबर राजकुमार के देल गेलक। राजकुमार के ठिन ई बात की खबर गेलक कि ऐसन ऐसन बात है, से ई सुति गेलक है, खिसाए गेलक है, रुस गेलक है। तो राजकुमार आलक और ओके उठाए कर कोशिश करलक, सेकरो में नहीं उठे, है ना? नहीं उठलक। नहीं उठे के कारण राजकुमार के बताल गेलक कि ओकर एक हाथ में जैसन कंगन और चूड़ी आहे, उसने कंगन और चूड़ी दोसरों हाथ में ले खोजत है। माने रूसे कर कारण या सुते कर कारण पूछले से राजकुमार के पता चललक कि रूसल इसलिए है कि इसके हाथ में एक एगो चूड़ी कंगन है एक हाथ में, दूसरा हाथ खाली है, थी दूसरों हाथ के लिए कंगन चूड़ी खोजत है। ई बात के सुन के राजकुमार अपन पहिल कर ससुर जगह गेलक और कहलक, गोड़ से लागो ससुर, हमरे बिनती हो राम, हे राम, जे कंगन देये रही सोए सैये कंगन जोड़ी मांगले हो राम। माने ये अपन पहिलका ससुर घर, पहिला ससुर के राजकुमार और अपना ससुर को कहने लगा कि। गोड़ लागत ही ससुर जी, है ना, से जे कंगन और चूड़ी हमको दिए थे, वही कंगन चूड़ी हमको और एक जोड़ा चाहिए, मन दूसरे हाथ के लिए भी। ससुर हर दमाद के कहना है, तो ससुर दमाद के कह रहा है, सुनु सुनु से सुनु पुत्र हमर बचने हो राम। हे राम, हमको हमके तो दिए रहे चांद महाराजे हो राम। राजकुमार हुआ से चांद महाराज जगह चल गए और चांद महाराज से, मतलब उसका ससुर बोल दिया कि ये वाला कंगन चूड़ी जो था, उसको तो हम अपन से नहीं दिए थे, हमको चांद महाराज दिया था, चांद महाराज दिया था जिसको दिए थे, तो हम कहाँ पाएंगे इसका जोड़ा? तो चल गया फिर राजकुमार चांद महाराज के पास। अब चांद महाराज से कहलक जाके, गोड़ से लागो मोय तो चांदे महाराजे हो राम। माने गोड़ लागत ही राहुल के, हे राम, जे इन कंगन दे रही से कंगन जोड़ी मांगे हो राम। माने जे कंगन दिए थे, वही कंगन हमर जोड़ी फिर से मांगत है दूसरा हाथ कर लिए। चांद महाराज कहले कि सुनु से सुनु पुत्र हमरे बचन हो राम, हमके तो दिए रहे गुरु बाबा हो राम। तो वो जो थे, वो बोल दिया, हमको तो गुरु बाबा दे रहे हैं। चांद चांद महाराज जो थे, वो कह रहे हैं कि वो भी चूड़ी हम अपना से नहीं, हमको गुरु महाराज कोई है, वो दिया था, गुरु बाबा दिया था। अब वो फिर चल गए गुरु बाबा ठिन, है ना। अब हुआ से राजकुमार गुरु बाबा जाके गेलक और कहलक, गोड़ से लागू मैं तो गुरु बाबा हो राम। यानी उसको वही गोड़ लागे और हे राम, जे कंगन दे रही सही कंगन जोड़ी मांगे ले हो राम। यानी जे कंगन दिए थे, वही कंगन जोड़ी मांग रहा है फिर से। तो गुरु बाबा जवाब दिले, सुनू तो सुनू पुत्र, सुनू से सुनू पुत्र हमरे बचन हो राम, हमके तो दिले जमदूत हो राम। अब गुरु बाबा कह रहे हैं कि हम ये जो कंगन था, उसको हमको दिया था जमदूत। जमदूत समझ रहे हैं, जो प्राण लेता है ना? तो राजकुमार अब हुआ से चल गए जमदूत जग। ऊ का जे देखते हैं कि उकर पहिल बोहरिया जे मोर रहे, है ना। अब जमदूत ठिन गया है तो देख रहा है कि पहिल बोहरिया, उसका पहली वाइफ जो मरी थी, एक ठो आंबा गाछ में ओठगल है, आंबा गाछ में ऐसे ओठगल है। उकरे बगल में कंगन और चूड़ी कर पोटरी मड़ाले है और उठाएंगे गाछ में और बगल में कंगन और चूड़ी का पोटरी मड़ाल है। जे उ जगह राजकुमार के जाए के नहीं दिले, उ जगह राजकुमार के नहीं जाए देवे। तब वो सोचे लागलक, अब वो भी पहिल बोहरिया जगह एहे कुल में रह जाए। तो फिर सोचे लागलक कि नहीं, अब जब हियाँ आइए गली तो पहले बोहरिया जगह रह जाए एहे कुल में, है ना। इसने सोच के राजकुमार भी ओहे कुल में रहे लागलक, मतलब यमलोक में। हुआ एक मूंग दाल एक सवा चाउर देवे, जेके खाले पीले तले उ ओहे कुल में रह गए। उके अपन पहिल बोहरिया कर याद हो गए। यहाँ पे थोड़ा सा मिस्टेक है, का है, नहीं समझ में आ रहा। प्रेम उके हुआ रहे से मजबूर कर दिया, मतलब अपना पहिल वाइफ का प्यार में फिर उसको वो मिल गया, तो उसका जो प्यार था, उसका जो प्रेम था, वो वहीं पे उसको रहने में मजबूर कर दिया और पहुंच गया अपना पहला पत्नी की जगह। ठीक है, तो ये था पूरा कहानी। तो छोटा सा कहानी है बिल में। तो देखिए, कहानी बताने का, कंगन और चूड़ी ये जो कहानी है, कहानी बताने का मेन मकसद है, लोक कथा जो भी है, ये जो भी कहानी रहेगा, सबको बताएंगे, क्योंकि कहानी के बीच से कहीं से भी क्वेश्चन पूछ देता है। खाली एमसीक्यू करिएगा तो दिक्कत होगा एग्जाम में, है ना। इसलिए ऐसा नहीं सोचिए खाली एमसीक्यू रट के काम करेंगे, रटिएगा भूल जाइएगा, कहानी याद रहेगा, है ना। एक बार नहीं, दो बार नहीं, तीन बार पढ़िए, तीन बार सुनिए तो याद हो जाएगा क्या क्या है ना। जैसे ये याद हो गया होगा एक बार में, है ना, और एक आध बार देखिएगा तो याद हो जाएगा। कंगन और चूड़ी का था तो दो राजकुमार था, है ना। शॉर्ट में थोड़ा सा बता दे रहे हैं। दो राजा था, एगो राजा का एगो बेटी था, एगो का एगो बेटा, दोनों आपस में सलाह मशवरा से शादी होता है। शादी में जो पत्नी थी, वो अपना राजकुमार से कहता है कि अगर हम मर जा, मतलब हम मर जाएंगे तो तुम दूसरा शादी नहीं करेगा, मत करना। तो वह बात के ले आरू फिर मर जाएला। तो राजा राजकुमार कहले, नहीं, हम नहीं शादी करब दूसर। लेकिन घर कर जिद में आके फिर से वो शादी दूसर से कर लेवेला। अब ओके दे देवेला अपन पहिल जे जनी रहे, जे पहिल जनी के मिलले रहे कंगन और चूड़ी, से के दे देवेला। अब वो एके हाथ कर रहे। अब वो एक हाथ कर रहे। अब वो घर जाएला तो ओकर ढांगरीन कह देवेला कि एगो हाथ में तो बहुत बेस दिसत है, लेकिन एगो हाथ खाली है, से नहीं ठीक बुझात है। तो रुस जाएला और कहे लगे, लेकिन नहीं, हमके दूसरो हाथ कर कंगन चाहे। अब दूसरा हाथ कंगन ले जाए राजकुमार अपन पहिल ससुरार में। अब वहाँ ससुर के कहे ना कि जे कंगन दे रही से जोड़ा भी दे, तू कह देवेला कि हमके तो दिलक रहे चांद महाराज। अब चांद महाराज छिन जाए ला तो ऊ कह देवेला नहीं हमके तो दे रहे कौन बाबा, चांद महाराज के बाद ये सब याद रखिएगा है ना, गुरु बाबा दे रहे हैं। अब गुरु बाबा ठिन जाए तो गुरु बाबा कह देवेला नहीं हमके तो दिले रहे जमदूत। अब जमदूत ठिन जाए तो देखे कि अब उनकर जे पहिल बोहरिया रहे वो अम्बा गाछ में उठगल है और ओकर बगल में पूरा कंगन और चूड़ी कर पोटरी पड़ल है। अब को उठिना नहीं जाए देवे ना, लेकिन फिर सोचल कि नहीं अब हमार पहिल बोहरिया मिल गलक, अब एकरे प्रेम में रहब, एकरे संगे रहब, अब हम दुनिया में जे धरती में दोबारा वापस नहीं जाब और ओकरे संगे रहे लगे। ठीक है, तो ये पूरा कहानी है। तो चलिए मिलते हैं अब नेक्स्ट वीडियो में। नेक्स्ट वीडियो में आएंगे तो भाई कर खेल एक लोक कथा है उसको बताएंगे। इस तरह जितना भी लोक कथा है, कितना लोक कथा पढ़ना है तो 1 2 3 4 5 6 7 8 9 वो लोक कथा पढ़ना है CGL के लिए, है ना, 10 को। तो 10 लोक कथा को बताएंगे, उसके बाद इससे रिलेटेड जितना भी क्वेश्चन बन सकता है सभी क्वेश्चन को दिखाएंगे। ठीक है, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। Thanks for watching, जय हिंद।